बखरा के मारे पूरा रद्दा खड़बड़ सड़बड़ हे। न्यू मॉडल। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है अपन के अलगे साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ खेत, हमर थरहा लगने वाला है, आज स्टार्ट होही, काबर कि पानी गिरे है 2 दिन से, तो थोड़ा भर गए है। अउ ट्यूबवेल भी चलत है संगवारी, पानी वानी मिल गिस हे, लगा देथन, अइसे करके लगात हन। अउ अभी देखात हन रास्ता कइसना है, देख सकत हो, यही रास्ता म आना जाना, हमर पूरा धान के लेगत ले ही रास्ता म आना जाना रहिथे। अउ थोड़ा से आगे बनिस हवय अभी अभी, पहले नहीं बने रहिस हे, अभी बनिस हवय। का दुख ला बताबे संगवारी हो, बड़ा तकलीफ है रद्दा म आना जाना। अउ ये तो जे चप्पल अलग से छिटकथे, पूरा पीछे तरफ पूरा छिटक गए है, ये पूरा चिखले चिखला है। वैसे भी चिखला में हो, अभी काम करना है करके टेंशन नहीं है, लेकिन हद से ज़्यादा चिखला होथे ना तो टेंशन लगथे संगवारी, कोन दुख ला बताबे, है नहीं। तो अभी फिलहाल जात हूँ मैं ह, पूरा देख सकते हो रोड में पानी भरे भरे हे। अउ थोड़ा से आगे में रोड ह बन गए हवय, ये अभी दिखत नहीं, थोड़ा से एखर आगे में रोड ह बन चुके हवय। फिलहाल यही में रेंगत रेंगत जाए ल पड़ही। त मोर गाँव के रद्दा गड़बड़ हे, डबरा चोरका तो अड़बड़ हे। ए दादा, ये बखरा के मारे पूरा रद्दा खड़बड़ सड़बड़ हे, हाँ, पूरा खड़बड़ खड़बड़ हे। तो संगवारी हो, अभी पानी नहीं है खेत में, पूरा सूखा पड़ गया, देख सकते हो चारों तरफ। अउ हिला के रख डरे हमें ला, अउ ट्रैक्टर भी नहीं आए है, ट्रैक्टर के अभी बहुत समय है। ट्रैक्टर ह वहाँ साइड जोतत हे, वहाँ दिखत होही आप मन ला मुंडी थोड़ा थोड़ा नीला कलर के, तो वही हरे संगवारी हो ट्रैक्टर। कोई टाइम नहीं है, कतका टाइम आही, कतका टाइम जाही, देखा 9:30, 10 बजने वाला है लगभग। ला के रख चुके हैं, पानी भी नहीं चलत हे, लाइट गोल हो गई, लाइट वो में रहे अभी फिलहाल लाइट उठाए तो चालू होही, अभी चालू नहीं होही। देख सकते हो पूरा हालत है एकदम डांट खराब हो चुकी है, दिमाग खराब, लाइट वाइट कुछ नहीं है, पानी नहीं है, ट्रैक्टर नहीं है, अउ पूरा थरहा मन उखड़ चुके हैं, पूरा पूरा उखाड़ रहे हैं संगवारी, पूरा खना गए, थरहा खना गए, पूरा खना तैयार है, रेडी है एकदम, बनिहार मन बैठ गए। अउ ट्रैक्टर वाले आत हवं, आत हवं कहते कतड़ी में है, पर कोई पता नहीं, तो काम फटक गए मेन टाइम में। चलो संगवारी हो, देखथन ओती आगे जाथन, ये ला छोड़ के ही मैं जाहूँ। मॉडल के जूता संगवारी हो, न्यू मॉडल जूता संगवारी हो। मैं जात हूँ, तसला उसला खाली होगे, अब मैं जात हूँ खेत फिर से, काबर कि वहाँ से हम अब फिर से थरहा लाना है। ट्रैक्टर वाले तो पता नहीं है, अब ओखर उम्मीदें नहीं है अभी, देखथन का होता कि। तो संगवारी हो, थरहा तो आ चुके हवय, देख सकते हो आप मन ह, ये दे, ये दे, वही दे हे, ये दे, अउ आगे में ही ओखर। अउ संगवारी हो, लाइट ह नहीं आते, अउ पानी भी आगे संगवारी हो, थोड़ा थोड़ा सिटी सिटी गिरत हे, देख सकते हो, दबा के पानी आत हे, लेकिन हमर तक नहीं आ पाए अभी पानी है। अब आत हे, धीरे धीरे आही हमरो तरफ। जैसे कहत हूँ, एक कनिक पानी संगवारी हो पूरा सूख गया, थोड़ा बहुत रहिस तेन ह। एक साइड में पानी हवय, काबर के साइड ह थोड़ा डबरा टाइप में है, अउ साइड ह थोड़ा डिलवा है, तो साइड पानी है, बाकी ये साइड में पानी वानी नहीं है। तो फिलहाल संगवारी हो मिलाथन, अउ हमन ला धोखा हो गया संगवारी हो, ट्रैक्टर वाले तो खाली नहीं मिलिस, अभी ओखर काम चलते ट्रैक्टर वाले के सामने में। अउ इतनी बार बनिहार मन के टाइम होने वाले हैं, लगभग 11 बज गए हैं, तो 1 घंटा और रुकही, 8 बजे का है तो 12 बजे निकल जी, तो 1 घंटा है, तो 1 घंटा तो मैं तो ये लग जी, तो बहुत टाइम हो जाही, तो मुश्किल है आज के थरहा लगही भले कल। अउ आज हमन लगाबो, खैर फतका दी जतना कन, अगर मता दी जत्ते जल्दी ओत्ते जल्दी हमन ह थरहा लगा देबो। खैर उखर पता नहीं, उमन तो चल दी घर, हम ही बस मन घर घर के जो भी हन लगाबो, बाकी लेबर बनिहार जो आए उमन चल दी घर। तो चलथन संगवारी हो, ला लेथन, अउ बचे थोड़ा बहुत, अउ खंडर हे थरहा तेन ह बचे हवय, त हमन ला लेथन। ओकर बाद तब ट्रैक्टर आ जही, अभी थोड़ा काम चलत ट्रैक्टर के, फिर मत आही। नहीं, त फिर लगाबो। कइसे करबे संगवारी, आज के धोखा हो गई, पानियो नहीं है इधर, फिक्की पान पान पानी गिरत, अतका पान पान में का होही, देख सकते हो कइसे गिरत, झिर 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 झिर। कैमरा में थोड़ा बहुत आही, आहा ते नहीं तो कोई जरूरी नहीं आना। ऐसे कट के संगवारी पानी से घूम दिस एक भाव बीच ला छोड़ के, एहू तरफ ऐसे पानी आ गे, एहू तरफ ब्रिज टूट गे। संगवारी, फाइनली अभी आइस हे ट्रैक्टर, बहुत लेट हो गए, बहुत ज़्यादा लेट हो गए, लगभग 12 बजने वाला हे, कुछ मिनट कम हे, भारी टाइम आइस हवय। अब ये स्टार्ट हो गए, फटकई हे, मतलब मतई हे। तो संगवारी हो, अभी मताही मस्त, अभी हमन डोहारत हन, पूरा सब ला लात हन, वहाँ बिकट दूर ले लाय ल पड़थे हमला थरहा ला, तो अभी ला ला के एमेर रखत जात हन। ओकर बाद हमर फिर चालू होही लगई ह, मस्त धीरे धीरे बांधे करत हे अपन, है ना। बहुत मुश्किल से होइस संगवारी हो, पानी वानी भी धीरे धीरे गिरत हे। लाइट ह बल्कि नहीं आथे, लाइट बस नहीं आथे, बाकी सब कुछ हो चुके हे। अभी जात हूँ मैं थरहा उरहा लाय ला, जल्दी जल्दी करे लगही, काबर कि पता की तह जल्दी जल्दी लगाना हे संगवारी हो, पानी वानी गिरत हे। कल संडे हे तो कल हाफ टाइम हो जाही, कल हमर यहाँ बाजार रहिथे तो हाफ टाइम हो जाही। आज पूरा टाइम कर लेथन तो कल हाफ टाइम में पूरा लग जाही हमर खेत ह। आज तो पूरा कंप्लीट मुश्किल हे, काबर कि आज पानी ही नहीं हे अलग, बस देख टाइम हो गया अलग से, आधा टाइम तो ऐसे निकल गई। फिलहाल जात हूँ खेत ह। फाइनली संगवारी हो जोता गए। अब एदे रोपा, सब कोपर मारत हे, ओकर बाद फाइनली जोता जी, ओकर बाद हमन लगही थरहा जोताई, थरहा लगाई चालू हो जाही। ओती बर जात हे वो मन लवैया मन ह। अउ देख सकत हो संगवारी हो, पानी इसे गिरत हे, झिरसा झिरसा टाइप के चारों मुड़ा। मोर रानी है या महलों म रोए। का चीज है? तो संगवारी, अभी खाना खाए के समय हो गया है, तो खाना खाने बैठे हैं। पानी गिरत में, आ देख ले, ओढ़ के खाय ल पड़ही। तो जल्दी निकाल के भात ला, गंभीरता के समय है। समय पूरा खराब हो गया आज। पोपट हो गए। पूरा पोपट हो गए। जे नवा बंदा आइस एक झन। बिलासपुर ले मंगाए गए हे बंदा। तो संगवारी हो, लग गया इतना दूर के थरहा, आधा से थोड़ा ज्यादा लगिस हवय। और अभी बज गए शाम के 6। तो अभी संगवारी हो, अभी जात हन घर। जैसे तो पूरा हालत खराब हो गई, और मोर तो बहुत ज्यादा हो गए, काबर कि मैं ये काम ज्यादा करे नहीं हूँ ना, तेखर वजह से। चलथन घर। अब हमर नवा मेंबर आ गए, वो दे निकला तो वो धीरे धीरे जात हे। तो संगवारी हो, पापा वो दे निकल गए, अब हमको निकलना है, जल्दी जल्दी चलथन घर।